इद्धर उस्सै दिन दी आई दी, 6 म्हीने होई गेआ पूतना दा आए दे, लेकिन 6 म्हीने तक आकाश मार्ग दे उप्पर गै फिरदी रेही, उसी लब्भा गै नेईं, पता ही नेईं लग्गा कि गोकुल है कुत्थें ऐ। दिक्खो भगवान दी कैसी क्रीड़ा, कैसी लीला। 6 म्हीने बाद पूतना गी पता लग्गा, भेश बदलियै आई, अपनी स्तनें कन्नै कालकूट नां दा विष लाया ते दुद्ध दे ब्हान्ने केई सारे बच्चें गी ओह् जैह्र देइयै ते मारी ओड़ेआ। मुनि सुखदेव जी आखदे कि राजा, जिस बेल्लै पूतना नंद भवन दे विच प्रवेश करदी ना, उस समें केह् होंदा, यशोदा माता लाला गी पलने विच पाए दा ते हुलारे देआ करदी। बड़ियां सारियां गोपियां पूतना दे पिच्छे पिच्छे जा करदियां, "भाई, बड़ी सोह्नी गोपी ऐ, इ'यै लेई गोपी असें ब्रज दे विच दिक्खी नेईं, बड़ी दूरों आई ऐ, कौन ऐ?" कोई नमां बंदा आवै ना नगर विच, ग्रां विच, ते सारें दी अक्ख होंदी, ते आया कुद्धरा दा ते जा दा कुद्धर ऐ। इसलिए नमीं आई ऐ कोई गोपी, आई कुद्धरों ऐ ते जा दी कुत्थें ऐ? जिसलै गेई ना नंद भवन दे विच, सारियां गोपियां एकत्रित होई गेइयां। "हे जशोदा, बधाई हो, बधाई हो, लाला भयो है। आओ देवी, आओ, बधाई होऐ, पर तुसें गी पहचानेआ नेईं, तुस कौन हो?" तो पूतना केह् आखा दी, "मैं तेरी दूर दी रिश्तेदार आं।" जि'यां गै पूतना ने ड्यौढ़ी विच पैर रक्खेआ ना, इ'यां गै लाला ने अक्खां बंद करी ओड़ियां। राजा परीक्षित बोलदे, "महाराज, अक्खां बंद क्यों कीतियां?" कुछ संत आखदे कि भाई, भगवान ने अक्खां इसलेई बंद कीतियां कि दिक्खो भाई, मैं आया मथुरा गी छड्डियै गोकुल दे विच माखन मिश्री खाने गी, और एह् मेरी मासी मिगी आई जैह्र देने गी, तां अक्खां बंद करी ओड़ियां होनियां। कुछ संत महात्मा आखदे, "नेईं, नेईं, भगवान ने अक्खां इसलेई बंद कीतियां क्योंकि भगवान सोचदे मेरे लेई बड़ी अजीब विडंबना ऐ, मैं जदूं बी अवतार लेई आना, मिगी सारें कोलों पैह्लें नारी गी मारने पौंदा ऐ। राम बनी आया ते ताड़का गी मारने पेआ, अज्ज कृष्ण बनी आया ते एह् आई गेई पूतना, इसलेई अक्खां बंद करी लैंदे।" कुछ बोला करदे, नेईं, भगवान अक्खां इसलेई बंद करा करदे क्योंकि ओह् ते अंतर्यामी ने, माया दे पति ने, और पूतना मायावी ऐ। उस माया दे पति अग्गें माया थोड़ी चली सकदी ऐ। भगवान दियां अक्खां खु'ल्लियां रौंह्दियां ते पूतना दा असली रूप सामने आई जाना हा, इसलेई भगवान नेत्र बंद करी ओड़दे। वैसे बोला करदे कि हे राजन, इसलेई भगवान अक्खां बंद करदे न। हर इक संत दी अपनी अपनी मति दे अनुसार अर्थ कड्ढा करदे। पूतना बोला करदी कि हे जशोदा, तेरे घर पुत्र होया ना, ते मेरे पति देव बधाई देइयै आई गे। मैं सोचेआ, मैं कैह्ली पिच्छे रौह्ना, मैं बी जशोदा गी बधाई दिन्नी आं। जशोदा दे घर बुढ़ापे दे विच पुत्र होया हा। उस बेल्लै जशोदा वृद्ध होई दी ही, 84 साल उम्र ही। ते तां फिर जशोदा दे घर इन्नी खुशी मनाई गेई। जेह्ड़ा कोई बी आया ना, ओह्दी झोली खाली निं होई, झोलियां भरी भरी बधाई बंडी। हे जशोदा, मैं तेरे लाला दी दीर्घ आयु लेई, लंबी आयु लेई आई आं, इसी बल, बुद्धि, विद्या प्राप्त होऐ। और मेरे स्तनें विचा ना अमृत दी वर्षा होंदी ऐ, और मेरा जेह्ड़ा दुद्ध पींदा ना, ओह् अमर होई जंदा, दीर्घ आयु होंदी ओह्दी। ते दे अपना लाला मेरी गोद विच, मैं इसी अपना दुग्ध पान करवां। जशोदा बी बचैरी आली भोली चुक्कियै ते पूतना गी पुत्र देई ओड़ेआ। पूतना उस लाला गी दुग्ध पिला करदी और अज्ज भगवान पूतना दा दुद्ध पिया करदे। दुद्ध दे ब्हान्नै ओह् जैह्र देआ करदी ऐ। भगवान पूतना दा पैह्लें ते जैह्र पींदे, जैह्र दे बाद दुद्ध बी पींदे, एह् दुद्ध दे कन्नै-कन्नै फिर उन्न प्राण बी लगी पे पीन। जिसलै पूतना दे प्राण खचोन लगे ना, पूतना रोआ करदी, "अरे छोड़ दो मुझे, छोड़ दो, बड़ा दर्द होता है, कष्ट होता है, मिगी बड़ा भलेखा लग्गी गेआ, गलती होई गेई, मैं सोचेआ कि कोई रस्सी ऐ, लेकिन एह् ते सप्पा गी हत्थ पाई ओड़ेआ।" एह्दे कोलों पैह्लें गै पूतना दा असली रूप सामने आंदा, भगवान पूतना गी उड़ाइयै लेई गे। पिच्छें गोपियां, ग्वाल बाल रोआ करदे, "बचाओ, बचाओ, बचाओ, एह् ते कोई देवी नेईं, एह् ते कंस दी आया ऐ, एह् ते पूतना ऐ।" जिसलै पूतना तड़पा करदी ऐ कि "मिगी छोड़ी दे, छोड़ी दे", ते भगवान आखा करदे हे, "मासी, अजें मिगी छोड़ने निं आंदा, अजें ते मेरी मां ने मिगी पकड़ना सिखाया है। और मेरा अपना एक नियम है, जिसे मैं एक बार पकड़ लेता हूँ, उसे किनारे लगाकर ही छोड़ता हूँ। अद्धराटे निं छड़दा।" और भगवान पूतना दे प्राण खिच्ची लैंदे। पूतना दा प्राणांत होया ते पूतना दा शरीर कंस दे बगीचे विच सुटदे जोर दा शब्द होया, बड़े सारे रुख दुख दरख्त टुट्टे। सज्जनो, टुट्टे नेईं, बल्कि चकनाचूर होई गे। गोपियां दौड़दियां दौड़दियां पुज्जी गेइयां पिच्छे पिच्छे। इद्धर ग्वाल वाले बी पुज्जी गे कंस गी घर देइयै, नंद इत्यादि। एह् गोपियां कौन ने महाराज? श्री राधे। एह् पूतना कौन ऐ? बोला करदे महाराज, एह् पूतना जेह्ड़ी ना, इस पूतना दा शरीर 6 कोस विच फैली गेआ। इक कोस लगभग 3 किलोमीटर ते 18 किलोमीटर दे विच पूतना दा शरीर फैली गेआ। पूतना दी छाती उप्परों भगवान गी उठाया ते यशोदा दी गोद विच दित्ता। उसदे बाद पूतना दे शरीर दे हजारां टुकड़े करियै, हजारां चितां त्यार करियै ते अंतिम संस्कार कीता। पूतना दे शरीर विचों सुंदर सुगंध निकली, जेह्ड़े पूरे ब्रजमंडल गी महका करदी ऐ। बोला करदे, "महाराज, एह् पूतना कौन ऐ?" आखदे कि एह् पूतना जेह्ड़ी ना, महाराज बलि दी भैन ऐ, जिसदा नां ऐ रत्नावली, रत्नमाला। जिस बेल्लै बामन भगवान बलि दे घर भिक्षा लैने गी आए ते पूतना बामन भगवान गी दिक्खियै मोहित होई गेई। और सोचदी, "हे भगवान, दिक्खो कुसै दा किन्ना सुंदर बालक ऐ। हे प्रभु, कदें मेरा ऐसा बालक होंदा ते मैं उसी अपना दुग्ध पान करवांदी।" ओह् परमात्मा ते अंतर्यामी ने, जानी ऐ। बोला करदे, "देवी तथास्तु, तेरा दुद्ध भी पीगे, तेरी एह् भी फरमाइश पूरी करगे।" फिर उ'ऐ परमात्मा बामन भगवान जिस बेल्लै बलि कोलों 3 पग धरती मंगदे ते त्रैलोकी नापी लैंदे। इ'यै रत्नावली बोलदी, "भाई, कुसै दा किन्ना दुष्ट बच्चा ऐ। इ'यै आह्ला अगर पुत्तर मेरा होंदा ते मैं जैह्र देइयै मारी ओड़दी।" भगवान बोलदे, "ठीक ऐ देवी, तेरा जैह्र बी पीगे।" ओह्दा दुद्ध बी पिया दे ते जैह्र बी पिया करदे। लेकिन भगवान उस पूतना गी ओह् परम गति देआ करदे, ओह् परम गति देआ करदे कि ओह् पूतना पतित तो पावन होइयै, पावन पवित्र होइयै भगवान दे गोलोक धाम गी प्रस्थान करदी ऐ। बोलो राधे राधे। जन्म मरण से मुक्त हो जाती है। पूतना लोक बालाघ्नी राक्षसी रुधिराक्षणा जिज्ञासयापि हरये स्तनं दत्त्वा पस्वदति। दिक्खो, पूतना दा कोई तन पवित्र नहीं, मन पवित्र नहीं, भावना पवित्र नहीं, अपना जिसदा कोई संतान नहीं, पुत्र नहीं, जेह्ड़ी दूसरें दे बच्चें गी बी खंदी ऐ, उसी परमात्मा ओह् परम गति दिंदे न, जिदे लेई जशोदा गी बड़ी तपस्या करनी पेई। जेह्ड़ी गति जशोदा गी बड़ी देर बाद मिली, ओह् पूतना गी बड़ी जल्दी मिली। एह् ऐ परमात्मा दी करुणा, एह् ऐ भगवान दी दया। ओह् भगवान ब्रज विच वास करदे न। मारने गी आई ते उस पूतना गी बी भगवान ने सतगति प्रदान कीती, उसी बी तारी ओड़ेआ। ऐसे दयालु, ऐसे कृपालु परमात्मा कुत्थे मिलने हैं? मुनि सुखदेव जी वर्णन करा करदे कि हे राजन, अज्ज 6 म्हीने बाद थोड़ी जेही जन्म उत्सव जेह्ड़ा मना करदे हे, ओह्दे विच थोड़ी जेही त्रुटि होई, कमी आई। हुन सब गोपियां ग्वाल बाल रोज-रोज नेईं औंदे, सोचदे कुतै जशोदा डाउट नेईं करी लै। शकटासुर नाम दा दैत्य कंस ने भेजेआ, भगवान ने शकटासुर दा भी उद्धार करी ओड़ेआ। तृणाव्रत भेजेआ, जेह्ड़ा बबूड़ा बनियै आया, भगवान तृणाव्रत दा भी उद्धार करदे। शंकर भगवान गी लग्गा कि नारायण भगवान अज्ज बाल रूप धारण करी आए न, ते नारायण शंकर भगवान भी भेष बदलियै आए दर्शन दी भिक्षा लेई। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। यशोदा अपनी गोलियें गी, दासियें गी आखदी कि हे दासियो, जाओ, एह् साधु बाबा जेह्ड़ा आया, इसी भिक्ख देई आओ। गोपियां धान लेइयै आइयां, धन लेइयै। ते शंकर भगवान बोला करदे, देवियो, मिगी एह् धन निं चाहिदा, मैं भिक्षा लैने गी आया, लाला दे दर्शन दी भिक्षा। यशोदा आखदी, तां फिर इस बाबा गी बोलो, जाओ, वापस चली जाओ, लाला दे दर्शन दी भिक्षा नहीं लगी मिलना। शंकर भगवान बोला करदे, हे यशोदा, चुपचाप लाला दी दर्शन कराई ओड़, नहीं तां तू जानदी नहीं। अगर कोई साधु संत हठ करी लै ना, ते फिर की होंदा? जे कोई साधु संत हठ करी लैग, ते ओह् जंदा नहीं। चुपचाप दर्शन कराई ओड़, मिगी क्रोध नहीं चढ़ाया, नहीं तां मैं तेरे बूहे दे अग्गें धूना लाइयै बैठी जाना, 12 साल दी समाधि लाइयै। इक दिन लाला बाहर औग ते मैं दर्शन करी गै लैने। यशोदा आखदी, "अच्छा, धमकी देआ करदे ओ?" फटोफट अंदर दा सोटा लेई आई, "ला हां मेरे बेह्ड़ै धूना कि'यां लाना? एह् आंगन तेरे प्यो दा ऐ?" शंकर भगवान दी धमकी फेल होई गेई। बोलदे, "कोई गल्ल नहीं, आंगन दे विच नेईं लान देनी तां मैं ड्योढ़ी दे बाहर ला लैनी। इक ना इक दिन ते लाला बाहर औग, फिर मैं दर्शन करी लैने।" यशोदा बोलदी, "मेरे मैह्लें गी चार ड्योढ़ियां ऐ ते चौनों तरफ दा गली लगदी ऐ। तुस जिस गली च धूना लागे ना ड्योढ़ी च, मैं ओह् ड्योढ़ी गै बंद करवाई ओड़नी।" शंकर भगवान दी एह् बी धमकी फेल होई गेई। हुन जा दे बापस ते थोड़ी दूर जंदे ते बड़ी दे बूह्टे हेठ जाइयै बैठी गे। "हे कन्हैया, थुआड़े बाल दर्शन दे लेई मैं देवी पार्वती दा त्याग करियै आई आ, छड्डियै आई आ, कैलाश पर्वत गी छड्डियै आया, ते क्या मिगी थुआड़ा बाल दर्शन नहीं होना?" कन्हैया बोला करदे, "हे बाबा, मैं अजे बाल रूप दे विच आं, बच्चा ऐं, ते बच्चे दा बस कुत्थै चलदा, मैं केह् करी सकना? जो मेरी मां बोलग ते उ'ऐ होना, मैं मां दे अधीन ऐं।" बोला करदे, "महाराज, जो मर्जी करो, लेकिन मैं बिना दर्शन पाए दे नहीं जाना।" तो भगवान आखदे, "ठीक ऐ, कोई लीला बनाने आं।" तो भगवान अज्ज रुदन लीला करदे न। कलकारियां मारी मारी रोंदे ते हजारां गोपियां कट्ठियां होई गेइयां। "यशोदा, केह् गल्ल, क्यों रोआ करदा?" यशोदा आखदी, "बड़ा शैल खेला करदा हा, अजें हून दुद्ध पीयै पंघूड़े बिच सुलाया ते भाई रोन लगी पेआ। यशोदा इसी खला पिला कुछ, लेकिन लाला चुप नहीं होआ करदे। थोड़ा इक्को कम्म करो। जिसलै चुप नहीं होए ते यशोदा गी पुछदियां गोपियां, "यशोदा, तू बड़ी आली भुल्ली ऐ मड़े, एह् दस्स कोई घर आया ते नहीं? मत कोई फूकर मारियै होऐ, है ना?" अजें बी रवाज चला दा फूकर आह्ला। ते केह् पता लाला तां रोआ दा होऐ, कोई जादू टोना करियै होऐ। क्यों? क्योंकि भाई जेह्ड़ा सुंदर बड़ा होंदा ना, ओह्दे पर नजर बड़ी लगदी ऐ, ओह्दे पर जादू टोने बड़े होंदे ऐ। बोलो राधे राधे। लेकिन भाई में उ'नें लोकें गी आखना ऐ जि'नें कोई मैंतर तैंतर सिक्खे दा ऐ, जे कोई घाटा होंदा ते साढ़े कोलों लेई लैओ। लेकिन भाई कदें बी कुसा गी ओह् उसदा गलत इस्तेमाल नहीं करना, कदें कुसा गी कष्ट नहीं देना, दुख नहीं देना। मंत्र हमेशा आत्मा दी शुद्धि लेई गाए जंदे न, बल्कि उसदी सिद्धि लेई नहीं। उसदा सत उपयोग करना चाहिदा, उसदा दुरुपयोग नहीं करना चाहिदा। मत दिक्खेओ, उ'ऐ मंत्र तंत्र जेह्ड़े असें सिद्ध करी ले, ओह् होलिका आह्ले लेखा असेंगी भारे पेई जान। जानदे ओ ना तुस होलिका दी क्हानी? जेह्ड़ी हिरण्यकश्यपु दी भैन होई होलिका देवी, उन्न बी बड़ी सिद्धि करी लेदी ही ते ब्रह्मा कोलों उसी मंत्र तंत्र कन्नै विद्या प्राप्त होई दी ही, शक्ति मिली दी ही, वरदान मिली दे हे कि अग्नि तुगी नेईं जलाग। लेकिन जि'यां गै उन्न उसदा दुरुपयोग कीता ना, ते फिर केह् होआ? होलिका जली ते प्रहलाद बची गे। यशोदा, तू बड़ी आली भुल्ली ऐ, कुतै कोई आया ते नहीं, कोई फूकर ते नहीं मारिया, कोई जादू टोना ते नहीं करिया? कोई नहीं आया सवेरे दा। हां, इक बाबा आया हा, ओह् आखदा हा लाला दे दर्शन करने, ओह्दे बाद रोई गै जा दा, दर्शन नेईं कराए, नेईं कराए। उन्नै लाला गी कुछ कीते दा दस तेरे, ओह् बाबा कुद्धर गे न? बोला करदे, भाई, ओह् बाबा ते यमुना दी ओर गेआ हा। गोपियां दौड़दियां दौड़दियां जंदियां ते शंकर भगवान कोई दूर थोड़ी गेदे। ओह् बी बड़ी दे बूह्टे हेठ बैठे दे, प्रतीक्षा करा दे कि हून सनेहा औंदा ऐ, भला होंदा। आंदियां गोपियां और केह् आखा करदियां कि चल रे जोगी नंद भवन में, तोहे जशोदा मात बुलावे, बांके लाला को नजर लगी है, रोई कौन दिलावे। बाबा जी, चलो, चलो, लाला गी कुसै ने नजर लाई ओड़ी ऐ, ओह्दी वलेइयां उतारनी ऐ, नजर उतारनी ऐ। भोले बाबा बोलदे, मैं नहीं जाऊंगा, मैं नहीं जाना। क्यों? जिस बेल्लै मैं गेआ ना, ते यशोदा ने मिगी बापस भेजी ओड़ेआ, दर्शन नहीं कराए, ते हून मैं जाना नहीं। गोपियां बोला करदियां, महाराज तुस चलो, ते अस तुसेंगी आपे दर्शन करागियां लाला दे। अच्छा, करागियां दर्शन? हां जी, जरूर, लेकिन मेरी भी इक शर्त ऐ। ओह् केह्? कि मैं लाला गी अपनी गोद दे बिच लेइयै दर्शन करने ऐ। बोला करदे, महाराज, ठीक, ठीक ऐ, तुसेंगी गोद दे बिच गै दर्शन करागे, तुस चलो ते सेही। अज्ज शंकर भगवान पुनः नंद भवन दे विच प्रवेश करदे। गोपियां दौड़दियां दौड़दियां जंदियां, "जशोदा, जशोदा, जल्दी जल्दी लाला गी लेई आ, एह् बड़े सिद्ध महापुरुष न, एह् पर्वतें दे उप्पर तपस्या करदे न, एह् बड़े सिद्ध योगी न, ते जल्दी जल्दी इंदे दर्शन करी लै, लाला गी लेई आ, ते इ'नें कोई फांडा शांडा करना ते लाला ने ठीक होई जाना इंदे दर्शन कन्नै गै।" जशोदा बी शैल चुन्नी शानी च लपेटियै ते मूंढै लाइयै ते लेई आई। शंकर भगवान बाजू फैला करदे, "मेरी गोद बिच देओ।" गोपियें घेरी लेआ अग्गें पिच्छें दा। जशोदा बोलदी, "ना ना, मैं नहीं देना गोद बिच।" "क्यों?" "अरे, पूरे शरीर गी पूरे भस्म लाई दी ऐ, सुआह मली दी, एड्डे एड्डे गले बिच नाग पाए दे, मैं लाला गी सुंदर सुंदर इत्तरें कन्नै स्नान करवाया, मेरा लाला कोई बिच्छू दिक्खी लै, कोई कीड़ी दिक्खी लै ते पूरी-पूरी रात भर सौंदा नेईं, रोंदा रौंह्दा, और में थुआड़ी गोद बिच कि'यां देई ओड़ां? में नेईं देना। गोपियां बोला करदियां, "जशोदा, देई ओड़, एह् बाबा कुतै निं लगा जान, इन्न सोआं तेरे लाला गी ठीक करी ओड़ना, तेरा लाला रोआ करदा ना।" भगवान शंकर अज्ज नागें गी इशारा करांदे, "तुस थोह्ड़ा पिच्छों दा दर्शन करो।" अज्ज गोपियें दे बार-बार आखने पर जशोदा रानी अपने लाला गी शंकर भगवान दी गोद बिच देआ करदी ऐ। अज्ज होआ करदा हरि और हर दा मिलन। भगवान दा इक नाम होइया हरि हर। बोलिए हरि हर भगवान की। हरि हर मिलन होया। और जि'यां गै भगवान नंद बाबा दी, शंकर भगवान दी गोद बिच जंदे न ते इकदम खिड़खिड़ाइयै हस्सा करदे, मुस्कुरा करदे। जैसे ही मुस्कुराने लगे तो यशोदा ने छीन लिया। यशोदा फटोफट खोई लैंदी। "देओ महाराज।" लाला चुप होई गेआ फटोफट। जि'यां मूंढै लाया ना, लाला फिर टूं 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 रोन लगी पे। यशोदा ने फिर देई ओड़ेआ। जिसलै पंज-सत्त बारी अदला बदली होई ना, यशोदा बोला करदी, "हे बाबा, में सब जानी आं, एह् थुआड़ी गै करामात गै, तुसें गै कोई जादू टोना करी ओड़ेआ। थुआड़ी गोद बिच जंदा ते हसदा ऐ, खिड़खिड़ांदा ऐ, ते मां दी गोद बिच आंदा ते रोंदा।" यशोदा, शंकर भगवान बोला करदे, "यशोदा, तू बड़ी आली भोली ऐ, तुगी पता नेईं। तेरे घर ना कोई स्यानी आई ते टकरी दी, ओह् जादू टोना करी दी ऐ। इसलेई कुसै दी नजर भारी होंदी ते तेरे लाला गी लग्गी। फिर महाराज कोई इलाज करो ना, कोई यंत्र बनाई देओ, कोई फांडा करो।" शंकर भगवान बोला करदे, "एह्दा इक्कै इलाज ऐ।" ओह् केह्? कि जिस जिस बेल्लै तेरा लाला रोऐ ते मेरे कोल लेई आई जाना, में इसी चुप कराई ओड़गा, फांडा करी ओड़गा। "हे भगवान, एह्दा मतलब एह् ऐ कि तुसेंगी घर रक्खने पौना।" शंकर भगवान बोलदे, "हां, इरादा ते इ'यै ऐ भाई, आए हे दर्शन करने गी, लेकिन हून जाने गी मन निं करा करदा भोले बाबा दा।" इन्ने सुंदर परमात्मा, इन्ने सुंदर कि शंकर भगवान दा जाने गी मन ही निं करा करदा। अज्ज आत्मा तृप्त निं होआ करदी, अक्खां रज्जा निं करदियां। वास्तव दे विच सज्जनो, परमात्मा इन्ने सुंदर न, इन्ने सुंदर न, इन्ने सुंदर न कि अस तुस अगर फोटो दिक्खी लैचै ना, ते फोटो दिक्खियै मोहित होई जन्ने आं। पर जिन्न उसदे साम धाम दर्शन पाए होङन, ओह्दे उप्पर केह् बीतदी होग? गोपियां आखा करदियां, "यशोदा, तेरे एड्डे बड्डे बड्डे मैह्ल ऐ, कुतै इक नुक्करा दे उप्पर लाई दे आसन, इन बाबे ने तेरा केह् खाई जाना?" अज्ज यशोदा हत्थ जोड़दी और केह् आखदी ऐ कि "रह रे जोगी नंद भवन में।" लाला दी भलाई लेई अपने घर संत रखने गी त्यार होई। एह् ऐ इक मां दा स्नेह, मां दा प्रेम। बच्चे दी परवरिश दे लेई मां हर हद तक गुजरी सकदी ऐ। इस दुनिया दे विच अगर सब तो कोई औखा कम्म ऐ ते ओह् ऐ बच्चे दी परवरिश करना, बच्चे गी पालना। बच्चे बड़े शौक कन्नै पाले जंदे ऐ। के "रह रे जोगी नंद भवन में और ब्रज में वासो कीजे, जब जब मेरो लाला रोवे तब तब दर्शन दीजे।" हे बाबा रवो, तुस नंद भवन दे विच जिन्नी देर चांह्दे ओ इन्नी देर रवो, ब्रज विच वास करो, लेकिन जिस जिस बेल्लै मेरा लाला रोऐ ना, उस उस बेल्लै दर्शन जरूर देओ। शंकर भगवान भी अज्ज आसन लाइयै बैठियै, धूना लाइयै, जिसलै मन करै इशारा करान, कन्हैया रोंदे, ते यशोदा चुक्कियै लेई आई जंदी, "लैओ महाराज रोई पेआ।" ते भगवान भी शैल गोद बिच रक्खियै ते हुलारे दिंदे, लोरियां दिंदे। 6 म्हीने तक इ'यै लीला चलदी रेही। कन्हैया दी 1 वर्ष आयु होई, कन्हैया बोला करदे, "बाबा, हे भोले बाबा, तुसें बड़ी देर होई आए दे, देवी पार्वती भी थुआड़ा इंतजार करा करदी होनी।" हून तुस बापस जाओ, मेरियां जेह्ड़ियां लीलां करनियां, ओह्दे बिच विघ्न पवा करदा।" शंकर भगवान बोला करदे कि हे प्रभु, मेरा जाने गी मन नहीं करदा, मन करदा तुसेंगी दिखदा रवां, दिखदा रवां, नित्य थुआड़े दर्शन करां, लेकिन थुआड़ी आज्ञा ऐ ते ओह्दा पालन करने गै पौना, हून जाने गै पौना ऐ। हे जशोदा, हून मैं जा करना ऐ। अच्छा महाराज, तुस जा करदे ओ, ते अगर लाला रोग ते मैं की करगी? बोला करदे, देवी, इदे लेई मैं इलाज दस्सना। जित्थे तेरे लाला दा शौचालय ऐ, जित्थे तुसी स्नान करवानी ऐ ना, ओह्दे नजदीक इक शिवलिंग दी स्थापना कर। ओह् जल, ठाकुर जी गी स्नान कराए दा जल उस शिवलिंग दे उप्पर चढ़ोग ते तेरे लाला गी कोई नजर नहीं लगोग, तेरा लाला कदे रोग नहीं। शंकर भगवान एह् आशीर्वाद देइयै चली गे। उसदे बाद जशोदा रानी इक छोटा जेहा शंकर भगवान जी दा मंदिर बना करदी। तुस गोकुल गे ओ ना, गोकुल दे विच भगवान जित्थे गुटमल, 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 गुटमल चलदे हे, अज्ज बी उत्थें 84 स्तंभ न। 84 स्तंभ मतलब 84 खंभे उ'नें मैह्लें दे, जिनें दिनें भगवान उत्थें लीला करदे हे, जेह्दे बिच ओह् चार खंभे जेह्ड़े ओह् परम पिता ब्रह्मा जी ने लाए दे न और 80 खंभे जेह्ड़े ओह् विश्वकर्मा भगवान ने लाए दे न। और ओह् सारे स्तंभ जेह्ड़े ओह् इ'यां लगदे न जि'यां माखन आह्ले लेखा मुलायम न। क्यों? क्योंकि जिस बेल्लै भगवान माखन खंदे ना हा, गुटमल गुटमल उत्थै चलदे हे, ते माखन खाइयै कोई हत्थ थोड़ी धोंदे हे, बस उ'नें गै कौलें कालें कल्लै इ'यां पूंजी ओड़ने, ते ओह् माखन आह्ले लेखा मुलायम होई गेदे। बोलो राधे राधे। तुस कदें गे ओ ना गोकुल, है ना? उत्थै अज्ज बी जेह्ड़े भक्त श्रोतागण जंदे न, उ'नेंगी ओह् गोडुएं गोडुएं चलांदे न। ते फिर उत्थै सोने दा पलना बनाए दा और भगवान जी दी प्रतिमा रक्खी दी, ओह् सारे भक्तें गी हुलारे देने दा मौका मिलदा, माखन मिश्री दा प्रसाद मिलदा ऐ। और आखदे जेह्ड़ा उ'नें 84 स्तंभें दी परिक्रमा करदा, ओह्दी 84 लक्ख जून कटोई जंदी। बोलो राधे राधे। बड़ा सुंदर ऐ गोकुल नगरी। कदें मौका मिलै जीवन दे विच ते इक बार जरूर जाएओ, दर्शन पाएओ। इक वर्ष भगवान दी आयु होई ते कुलगुरु गर्गाचार्य जी आए। गर्गाचार्य जी जिस बेल्लै आए ते नंद बाबे गी बड़ियां बधाइयां दित्तियां, "बाबा, तेरे घर पुत्र होया, तुगी बड़ियां बड़ियां मुबारखां, बड़ियां बड़ियां बधाइयां।" "हां महाराज, सब संतें दी कृपा कन्नै, आशीर्वाद कन्नै, मैं ते कोई आस उम्मीद रक्खी दी नहीं, लेकिन फिर भी बड़ी कृपा होई ते मेरे घर पुत्र होया।" "लेकिन बाबा, एह् दस्स, तू ते रौह्ना ऐ गौ सेवा विच मगन मस्त रौह्ना ऐ, लाला दा नामकरण करवाया कि नेईं करवाया?" बोला करदे, "महाराज, ओहो, बच्चे दा नामकरण बी करवांदे ऐ, मिगी ते याद ही नेईं रेहा।" नामकरण दा नाम सुनेआ ते नंद बाबा बोला करदे, "महाराज, तुस मेरे घर आए दे ओ, मेरे कुल पुरोहित ओ, मेरे बच्चें दा नामकरण करी ओड़ो।" गर्गाचार्य जी बोला करदे, "नामकरण ते करंग, लेकिन जे कंस गी पता चलग ते उन्न मिगी पता नहीं केह्ड़ी सजा देनी ऐ। कंस जेह्ड़े तेरे पुत्र गी अपना शत्रु मनदे न।" बोला करदे, "महाराज, मैं कोई नामकरण दे उप्पर बड़ा बड्डा यज्ञ नहीं करूंगा, भंडारा नहीं करूंगा, ते तुस चोरी छप्पै करी ओड़ो, लेकिन ओह्दे लेई बी स्थान सुंदर चाहिदा।" नंद बाबा बोला करदे, "भाई, मेरी समझ दे विच गौशाला कोलो सुंदर कोई स्थान नहीं। गौशाला दे विच लाला दा नामकरण करी ओड़ने आं।" नंद बाबा दौड़दे दौड़दे जंदे, "ठीक ऐ महाराज, तुस गौशाला विच बैठो, मैं रोहिणी और यशोदा गी बोलना, फटोफट अपने लाला गी त्यार करियै लेई आन ते नामकरण करवाई लैन।" नंद बाबा बोलदे न, "यशोदा, साढ़े कुल पुरोहित आए न ते फटोफट नामकरण करवाई लैओ।" यशोदा और रोहिणी अपने अपने पुत्रें गी त्यार करियै ते गौशाला विच जा करदे। जि'यां गौशाला विच प्रवेश कीता ते गर्गाचार्य दी दृष्टि, नजर जिस बेल्लै परमात्मा दे उप्पर पेई ते उं'दी त्रटक समाधि लग्गी। त्रटक समाधि केह् होंदी? जि'यां त्राह् निकली जंदा, त्राह्। ऐसी त्रटक समाधि लग्गी, बिटर, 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 बिटर दिक्खी जा दे। हून मंद-मंद स्वास चला करदे, कोई अग्गों दा आ दा जा दा कोई पता नहीं। जशोदा आई, "बाबा प्रणाम।" रोहिणी आई, "बाबा प्रणाम।" कोई आशीर्वाद नहीं मिलेआ। फिर सोचदे, जशोदा लागे खड़ोई रेही, रोहिणी लागे खड़ोई रेही, इक घड़ी, दो घड़ियां तक खड़ोई रेहियां, लेकिन बाबा कुछ बोला नहीं करदा। हे भगवान, इस बाबे गी केह् होई गेआ इत्थै बैठे-बैठे दे? कुतै सप्प ते नहीं सूंघी गेआ, कुतै राम नाम सत्त ते नहीं होई गेआ? अरे बाबा बोलो। लेकिन बाबा जी कुछ नहीं बोलेआ। जिसलै त्रै घड़ियां होइयां ना, ते जशोदा गी बड़ी चिंता होई गेई कि कुतै ब्राह्मण हत्या नहीं लग्गी जा। बाहीं दा पकड़ियै जोरियै झटका दित्ता, ते फिर त्रै घड़ियें बाद बोले, "सौभाग्यवती भव, चिरंजीवती भव।" महाराज, पुत्तरें दा नामकरण करो। जशोदा, तेरे पुत्तर दा केह् नामकरण? तू मेरी परीक्षा लैने गी आई ही। एह् जेह्ड़ा तेरी गोद दे विच बालक ऐ ना, एह् रोहिणी दा ऐ, और जेह्ड़ा रोहिणी दी गोद विच बालक ऐ, ओह् तेरा ऐ। जेह्ड़ा तेरी गोद विच रोहिणी दा बालक ऐ ना, एह् वैसे ते संकर्षण विद्या कन्नै देवकी दे गर्भ विचों उठाइयै तेरे गर्भ दे विच प्रारब्ध कीता गेआ। इक नाम इसदा संकर्षण होना, लेकिन एह्दे विच बल बड़ा होना, शक्ति बड़ी होनी, ताकत बड़ी होनी, इसलिए अस इसदा नाम रखने आं बलराम। बोलिए बलराम भगवान की। रोहिणी गी नाम पसंद नहीं आया। मेरा निक्का जेहा बच्चा ते नां रक्खी ओड़ेआ बुड्ढें आह्ला बलराम। मैं ते दाऊ दाऊ करियै पुकारना ऐ। ठीक ऐ महाराज, मेरे भी पुत्र दा नामकरण करो। जशोदा, तेरे पुत्र दा केह् नामकरण करां? एह् ते साक्षात जगदीश्वर ने, परमेश्वर ने, परमात्मा ने। निराकार भगवान साकार रूप धारण करियै आए दे ने। एह्दे इक निं, अनेक नाम ने, लेकिन फिर भी मैं तेरे पुत्र दा नामकरण कराना। इसदा मूल कारण प्रकट होने दा ऐ धरती दी रक्षा करने लेई, और मैं इसदा नाम करा करना ऐ, नामकरण करा करना कृष्ण। इसदा नाम कृष्ण होया। बोलिए कृष्ण भगवान की। तो कृष्ण, कृ माने धरती और ष्ण माने रक्षा, जो धरती की रक्षा करते हैं वह कृष्ण कहलाते हैं। कृष्ण नाम बड़ा प्यारा नाम। जशोदा को यह नाम भी पसंद नहीं आया। बोलो राधे राधे। फिर बोलो जोर से। हाँ, जशोदा गी पसंद नहीं आया। जशोदा बोलदी, "महाराज, एह् क्री, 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 क्री बोलने कन्नै जीभा गी उल्टाने पौंदा ऐ, ते मैं होई गेदी बुड्ढी, मेरे कोला थोड़ी खोंदा ऐ कृष्ण, मैं ते कनुआ, कनुआ करियै पुकारना।" बोला करदे, "ठीक ऐ देवी, जि'यां थुआड़ी इच्छा होऐ।" चलिए, अज्ज जशोदा हत्थ जोड़दी ते चरणें बिच प्रणाम करदी, आखदी, "महाराज, चलो, मेरा भी आंगन पवित्र करो ते भोजन पाइयै चलो।" इ'यां निं जाना। गर्गाचार्य जी बोला करदे, "देवी, समें बड़ा ज्यादा होई गेआ। हून अजकल मेरे नवदुर्गा व्रत चला करदे न, गुप्त नवरात्रे चला करदे, मैं नारी दे पक्के दा भोजन निं पांदा, ते स्वयं भोजन त्यार करना ऐ, मिष्ठान पाना ऐ, फिर कुतै आगा ते तेरे घर भोजन पागा।" उस समें जशोदा आखा करदी, "महाराज, मैं तुसेंगी कच्चा दुद्ध देंग, कच्चे चावल देंग, पंचमेवा देंग, ते तुस आपे भोजन त्यार करियै ते आपे ठाकुर गी भोग लाइयै जाएओ, भोजन पाइयै जाएओ।" महाराज आखदे कि अगर कोई ब्रैह्मण आवै, ओह् भुक्खा चली जा, ते बड़ा दोश लगदा ऐ, बड़ा पाप लगदा ऐ। इ'यां निं जान देना। बार-बार विनती कीती ते जशोदा माता बोला करदी, तो गर्गाचार्य जी बोला करदे, "ठीक ऐ देवी, अगर थुआड़ी इ'यै इच्छा ऐ।" जशोदा फटोफट जंदी, यमुना दा जल दित्ता, रसोई बिच शैल गोबर लेप कीता, कच्चा दुद्ध, पंचमेवा, चावल दित्ते, मिश्री दित्ती। गर्गाचार्य जी खीर त्यार करदे और उसदे बाद ठाकुर गी भोग लुआ करदे। जशोदा ने लाला गी छड्डेआ पंघूड़े बिच ते आपे लग्गी घर दे कम्में बिच। के आओ आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ आओ भोग लगाओ रसिया। आओ आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ आओ भोग लगाओ रसिया। आओ। आओ, आओ गाइए जरा। रसिया मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। सुदामा के तंदुल बिलनी के बेर। सुदामा के तंदुल बिलनी के बेर। और रुच रुच भोग लगाओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। आओ, आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। ते रसिया केह्ड़े दूर हे, ओह् बी पलने बिच फटोफट छाल मारदे ते गुटमल गुटमल आइयै खीर खाना शुरू करी दित्ती। जिसलै अद्धी हारी खीर खाद्धी दी, गर्गाचार्य दी समाधि टुट्टी, अक्खां खोलदे, "जय हो प्रभु।" इन्ने चिर भगवान ने अद्धी थाली साफ। आवाज मारदे, "हे जशोदा, तेरा लाला मेरी खीर जूठी करी गेआ, हुन में केह् खाना?" जशोदा जेह्ड़ा कम्म करा दी ही, छड्डियै दौड़दे दौड़दे आंदी, केह् दिखदी, लाला खीर खा करदे। फटोफट बाहीं दा पकड़ियै खिच्चेआ, चरणें बिच लेटी, पैर पकड़ी ले, "महाराज, नराज निं होएओ, मेरा बच्चा अजें नादान ऐ, बालक ऐ, अबोध ऐ, एह्दे पर क्रोध निं करेओ, कोई श्राप निं देई ओड़ेओ। में तुसेंगी दोबारा कच्चा दुद्ध दिन्नी आं, पंचमेवा दिन्नी आं, चावल दिन्नी आं, मिश्री दिन्नी आं, तुस दोबारा खीर बनाओ, पाइयै जाएओ, इ'यां निं जाएओ।" गर्गाचार्य बोला करदे, "देवी, बड़ी देर होई गेई, फिर कुतै मौका मिलग ते तेरे घर दा भोजन पागे।" छम छम रोंदी, "महाराज, अगर ब्राह्मण घरों भुक्खा चली जा ते में केह्ड़े नरक बिच जाना? कृपा करो महाराज, मेरे घरों इ'यां निं जाओ।" जिसलै रोन लगदी ते गर्गाचार्य मुनि गी थोह्ड़ा क्यास आई गेआ, बोलदे, "ठीक ऐ देवी, तू दोबारा दे।" दोबारा जिसलै समग्री दित्ती, दोबारा खीर बनी, इधर देवी जशोदा ने लाला गी उठाया ते पलने बिच पाई ओड़े दा। पलने बिच लाला खराटे मारा करदा। जशोदा सोचदी, "ओहो, थोह्ड़ा जेहा भुक्खा हा ते खीर खाइयै रज्जी गेआ, दिक्खो कि'यां सोआ करदा।" ते बाह्रों चाढ़ी ओड़ी कुंडी। इधर गर्गाचार्य जी बुला करदे, जिसलै खीर बनी, भोग ला दे। ओ आओ, आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। आओ, आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। हाँ, दुर्योधन के मेवे त्यागे, दुर्योधन के मेवे त्यागे। भूख लगी तो उठ कर भागे, भूख लगी तो उठ कर भागे। और साग भी दूर धर खाओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। आओ, आओ रसिया, मेरे मन बसिया, आओ, आओ, भोग लगाओ रसिया। जिसलै इन्ना बोलेआ ते रसिया फिर त्यार होई गेआ। अच्छा, खीर बनी ऐ। फटोफट उठदे ते पंघूड़े बिच्चों छाल मारियै जि'यां दरवाजा खोड़दे, अज्ज कुंडी निं खु'ल्ला करदी। क्यों? क्योंकि जशोदा ने बाह्रों दा कुंडी चाढ़ी ओड़ी दी। कन्हैया बोला करदे, "हे भगवान, दिक्खो मेरी मां कैसी ऐ, मेरे भक्त मिगी बाह्र बाजां मारा करदे, आओ प्रभु भोग लाओ, आओ प्रभु भोग लाओ, और मेरी मां मिगी अंदर डक्कियै चली गेई।" बड़ियां खिच्चियां लाइयां, हून कुंडी थोड़ी खु'लदी ही अंदरा दा। ते दरवाजे दे लागै किवाड़, किवाड़ बोलदे बारी गी, जि'यां तरतैना बनाए दा होंदा ना। कन्हैया केह् करदे, अज्ज पैरें थल्लै लैंदे बैनी, ते बैनी उप्पर चढ़ियै किवाड़ खोह्लियै उद्धरों दा निकला करदे। बड़ियां खिच्चियां खुच्चियां लाइयां, ते अद्धे अंदर अद्धे बाह्र। त्रैलोकी भवसागर दे मालक जेह्ड़े सारें दी बेड़ी पार करदे न, ओह् बारी दे गब्भै फसी गे। घसूतड़ियां मारदे मारदे दूसरी ओर गे, फिर दौड़दे दौड़दे जंदे फटोफट पैरें दे भार, और खीर खाना शुरू करी दित्ती। जि'यां खीर खंदे ना, गर्गाचार्य दी समाधि टुट्टी गेई। फिर आवाज मारदे, "हे जशोदा!" अजे जशोदा नहीं बोलेआ, यश ही मुखों निकलिया तो नारायण भगवान शंख चक्र पद्म गदा धारण करके प्रकट हो जाते हैं। वासुदेव का जैसे ही प्रकट्य हुआ तो गर्गाचार्य जी चरणों में प्रणाम करते हैं। गर्गाचार्य जी चरणें च प्रणाम करदे, "हे प्रभु, क्षमा करो, क्षमा करो।" सुंदर मंत्र उच्चारण करियै क्षमा याचना करदे, "हे प्रभु, मैं तुसेंगी जानी नहीं सकेआ, पहचानी नहीं सकेआ।" तुस ते साक्षात परमेश्वर ओ, परमात्मा ओ, निराकार साकार रूप धारण करियै आए दे ओ।" भगवान बोला करदे, "हां गर्गाचार्य जी, मैं द्वापर युग दे बिच जेह्ड़ा समें निर्धारित कीता, उस समें दे उप्पर प्रकट होई आई ऐ। तुस एकांत दे बिच बैठियै मेरी लीलाएं दा रसपान करो।" जशोदा ने आवाज सुनी दी ही, इस बारी पता नहीं केह्ड़ा उदंड मचाया। दौड़दी दौड़दी आंदी ते भगवान बाल रूप बिच आइयै खीर खा करदे ते गर्गाचार्य सोचदे जे जशोदा आई ते मैं प्रसाद कोलों वंचित होई जाना, मिगी प्रसाद नहीं थ्होना। ते फटोफट इक हत्थ कन्नै थाली बिच ओह् कट्ठा करा करदे, दूसरे हत्थ कन्नै खाई जा करदे। जशोदा सोचदी, इक्कै थाली च दोनों लग्गी दे। लाग्गै खड़ोई गेई, "हे भगवान, इस बाबा गी पता नहीं किन्नी भुक्ख लग्गी दी ही, बर्दाश्त ही नहीं होया ते जूठा ही खाई जा करदे।" हत्थ जोड़दी, "महाराज, तुस जूठा क्यों खा करदे ओ? मैं तुसेंगी दोबारा दुद्ध दिंदी, चावल दिंदी, पंचमेवा दिंदी।" ते सारी खीर खाइयै, थाली चट्टियै ते गर्गाचार्य जी भंगड़ा लगी पे मारन। केह् आखदे, "देवी, ते तेरे घर परमात्मा आए दे न, भगवान आए दे न।" परिक्रमा करियै जान लगदे ऐ। "महाराज दिक्खेओ, कुतै नाराज होइयै निं जाएओ, मेरे लाला गी कोई श्राप निं देई ओड़ेओ, खुश होइयै जाएओ।" ते गर्गाचार्य जी नचदे नचदे मथुरा दी ओर, और मथुरा बिच जाइयै भगवान दी सुंदरता दा वर्णन करा करदे, मधुराष्टकम का निर्माण करते हैं कि अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं। भगवान के अधर बड़े मधुर हैं, होंठ। भगवान के नयन बड़े मधुर हैं, भगवान हंसते मुस्कुराते बड़े सुंदर मीठे हैं। कि हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। भगवान का हृदय बड़ा कोमल है, बड़ा मधुर है। भगवान चलते बड़ा मधुर है। हर एक चीज भगवान की मधुर है, हर एक वस्तु भगवान की मीठी है। बोलो राधे राधे। इन्ने भगवान सुंदर ने। ब्रजवासी आखदे कि लाला, शुक्र ऐ तुस काले ओ, जे कदे गोरे होंदे ना ते लक्खें दियां गर्दनां कटोई जानियां हां। शुक्र ऐ तुस लाला ओ, ते जे कुतै लाली होंदे फिर ते प्रलय होई जानी ही। इन्ने सुंदर ने भगवान, इन्ने सुंदर ने। और मधुर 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 वेणुका बजांदे। पूर्ण सुंदर ने भगवान। और चंद्रमा दी कला दी भांति बधा करदे। मुनि सुखदेव जी वर्णन करा करदे कि कंस बड़े सारे दैत्य राक्षस भेजदे, भगवान इक इक दैत्य राक्षस दा उद्धार करा करदे। जि'यां चंद्रमा 15 दिन घटदा ते 15 दिन बधदा ना, इ'यां भगवान अज्ज चंद्रमा दी कला दी भांति बधा करदे। रोज चप्पा चप्पा जि'यां बच्चे बधदे ना, इ'यां भगवान दी वृद्धि होआ करदी। भगवान जिसलै 2.5 वर्ष दे होए ते इ'यां लगदे हे जि'यां 7-8 वर्ष दे ञ्याणे होंदे बच्चे। एह् केह् ऐ? एह् इक मां दा प्यार ऐ, इक मां दी लालन पालन ऐ। और यशोदा माता रोज अपना दुद्ध पिलाना, उसदे बाद ताजा ताजा माखन लाला गी खाने गी देना। सवेरे उट्ठियै सारें कोलों पैह्लें यशोदा दा कार्य सफाई करियै ते लाला लेई माखन छोलियै देना, माखन कड्ढियै ते लाला गी देना। 2.5 वर्ष दे लाला होए। इक लाला दी बड़ी सुंदर लीला ऐ कि यशोदा माता इक दिन माखन लगी छोलन, जि'यां उठदी ते इ'यां गै लाला बी पिच्छे पिच्छे उठी बैठे। सज्जनो, ञ्याणे निक्के होन ना, ते जे मां उट्ठियै घर दे कम्म करै ते जे ञ्याणे बी उठी पौन ते फिर कम्म कोई निं होंदा, है ना? बच्चे वैसे रब्ब दा रूप होंदे न, पर भूत बनदे टाइम थोड़ी लांदे न। ओह् लाला बी जि'यां गै उठी पे ना, ते जंदे गै यशोदा मां दी गोदी बिच बेहियै, "मैया मोको माखन दो, माखन दो, माखन दो, ताजा माखन दो, अभी दो, माखन दो, भूख लगी है।" मां गी आखदे, "मां, मक्खन देओ।" मां बोलदी, "बच्चा, अजें मक्खन निकलदे टाइम लग्गना ऐ, तू थोह्ड़ा इंतजार कर लै।" बोला करदे, "ना मां, हून इंतजार निं होंदा, जल्दी दे, जित्थों मर्जी दे।" मां बोला करदी, "दिक्ख पुत्तर, माखन निकलने गी अजें समें लग्गना ऐ, ते तू इ'यां कर, इन्नी देर मेरा गै दुद्ध पी लै।" बोलदे, "ठीक ऐ।" मां ने गोद बिच पाया ते उस्सै मटकी दे लागै बैठियै ते दुग्ध पान करान लगदी। यशोदा मां तन कन्नै, मन कन्नै, धन कन्नै लाला गी समर्पण ऐ। जीव दे अंदर समर्पण भाव होना चाहिदा। परमात्मा दी प्राप्ति फिर मिलदी ऐ, फिर भगवान प्राप्त होंदे न। विचार करो सज्जनो कि परमात्मा ने, यशोदा माता ने ऐसे केह्ड़े कर्म कीते होङन कि साक्षात परमेश्वर परमात्मा यशोदा दे घर पुत्र बनियै आए और यशोदा दा ओह् दुग्ध पान करा करदे ऐ। परम आनंद दी अनुभूति मां यशोदा गी प्राप्त होआ करदी ऐ। कि यशोदा तू बड़ी भागनी, कौन तपस्या कीन, तीन लोक तारन तरन है तेरे अधीन। तेरे अधीन ने, तेरी गोद दे विच खेडा करदे। जेह्ड़े अपनी गोद दे विच सारे संसार गी खलांदे ने, ओह् तेरी गोद विच खेडा करदे। कोई ना कोई ते तेरा तप होना। मुनि सुखदेव जी वर्णन करा करदे कि राजन, भगवान सोचदे भई हून कोई लीला करनी चाहिदी। यशोदा अक्खां मूंदी दियां ते लोरियां देई जा करदी, दुद्ध पिलाई जा करदी। इधर कन्हैया पुच्छा करदे, "मैया, एक बात पूछूं?" "पूछ।" "मना तो नहीं करोगे?" "अरे लाला, पूछ ना।" "तो ये बताओ, तोको दूध प्यारो है कि पूत प्यारो है? एह् सना, तुगी दुद्ध प्यारा कि पुत्र प्यारा?" तब यशोदा क्या कहती है, "चल दारी के, ये भी कोई पूछने की बात है? मोको तो मेरा पूत प्यारो है, मिगी ते मेरा लाला प्यारा है। ये दुद्ध, देहीं, माखन, मिश्री, ये सब कुछ तेरे लिए है बेटा। एह्दे अग्गें तू अपने आप गी क्यों रखना है?" कन्हैया ने करनी ही लीला। इधर यशोदा मां ने चलैने दे पर चढ़ाई दी दुधनी। चलैना समझदे? नेईं समझदे? चलैना होंदा मिट्टी दा बनाए दा गोल जेहा, जेह्दे बिच ओटल पाए दे होंदे। ओटल मतलब गोह्टे पाई ओड़ने ते ओह्दे उप्पर चाढ़ी ओड़नी दुधनी। दुधनी दा दुद्ध कु'न कु'न पीते दा? ओहो, शिवानगर आह्लेओ, बोलो राधे राधे। कु'न कु'न पीते दा दुधनी दा दुद्ध? हैं? हून झूठे निं खड़ियै करी ओड़ेओ। भाई, जे नेईं पीते दा ते पी लै करा करो, केह्ड़ा बड़ी दूर दी गल्ल ऐ। इक दुधनी मंगाई, चलैना बनाया, ते जे गौ नेईं रक्खी दी ते आंढ गुआंढ दा पकड़ ले गोह्टे शाटे कोई जां पत्थी ले। पर दुधनी दा दुद्ध जेह्ड़ा होंदा, कड़ी, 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 कड़ी लाल होई गेदा होंदा, खराब निं लगदा। बड़ा ताकतवर दुद्ध होंदा। चलैने पर चढ़ाई दी ही दुधनी ते अग्निदेव गी इशारा कराया ते अग्निदेव प्रचंड होए ते उस मटकी दे बिच्चों दुद्ध उफना स्टार्ट होई गेआ। जिसलै रेड़ा बगदा आया ना अक्खीं दे अग्गों दा, ते मां गी सज्जनो दुद्ध बी बड़ा प्यारा होंदा ते पुत्तर बी बड़ा प्यारा होंदा। जिसलै दुद्ध बगदा दिक्खेआ, लाला गी गोद बिच्चों पटकियै मारेआ बक्खी, "लाला, तेरी गल्लें दे बिच आइयै दुद्ध उफनियां," ते दुद्ध सांभन चली गेई। भगवान बोलदे, "हे भगवान, एह् मेरी मां कैसी ऐ? अजें हून बोला करदी ही मिगी ते पुत्तर प्यारा, और दुद्ध दिखदे गै पुत्तर दी छुट्टी।" क्रोध कन्नै अज्ज अक्खां फड़फड़ा करदियां। लागै पेदी ही छड़ी, ते छड़ी लेइयै मटकियां तोड़ना स्टार्ट होई गे। ते यशोदा ने बचारी ने बड़ियां सांभी सांभी रक्खी दियां नशानियां, "एह् मेरी सस्स मां दी मटकी ऐ, एह् नानी सस्स दी मटकी ऐ, एह् दादी सस्स दी मटकी ऐ, एह् फलानी दी मटकी ऐ।" थल्लै मटकी, फिर मटकी, फिर मटकी, मटकी दे उप्पर मटकी। कन्हैया इक टकोर करांदे ते दड़ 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 सारा गै अंदर बाहर माखन माखन बिछरी जंदा। कुछ पेड़े खा करदे माखन दे, और कुछ चुक्की चुक्की बांदरें गी पा करदे, "आओ, आओ, आओ, अज्ज दा लंगर मेरे घर गै लाओ। मैं जिसलै राम बनियै आया हा ते थुआड़ी कोई सेवा नेईं करी सकेआ, हुन जिन्ना खाना खाओ।" जिसलै जशोदा दुद्ध सांभियै आई ना, जिसलै जशोदा ने दिक्खेआ इन्ना उतंड मचाए दा, बड़ा क्रोध आया। "हे लाला, तू बड़ा उतंडित होई दा, ठैहर बच्चू, तेरा लाज करनी आं।" इन्ना नुकसान दिक्खेआ, पारा चढ़ी गेआ। उ'ऐ छड़ी लेई ते लाला दे मगर होई गेई। सज्जनो, मेरे श्याम सुंदर नाटक करने दे विच नंबर 1 ने। अज्ज रोना शुरू होई गे, रोई जा दे, रोई जा दे, रोई जा दे, अग्गे अग्गे दौड़ी जा दे, पिच्छे पिच्छे मां जशोदा दौड़ा करदी ऐ। दौड़दे दौड़दे जशोदा मां गी ओह् गलियां घमाई ओड़ियां। जदूं दा ब्याह होए दा जशोदा दा, शायद ओह् गलियां नेईं घूमियां होन, लेकिन कन्हैया ने घमाई ओड़ियां। रोई जा दे, "बचाओ, बचाओ, बचाओ, अज्ज मां नेईं छड़दी।" दिक्खो किन्नी दिव्य झांकी ऐ। है कुसै च इन्नी पावर कि परमात्मा दे पिच्छें छड़ी लेइयै लग्गे? जशोदा रानी बचारी सवेरे दी लग्गी दी मगर ते तरकालां पेई गेइयां। ते लाला रोई जा दे, रोई जा दे, हत्थ निं आवा करदे, मात्र दो उंगली दा फासला र'वा करदा। राजा श्री परीक्षित जी पुछदे हे, "गुरुदेव, दो उंगली दा फासला क्यों रौंह्दा?" बोला करदे हे, "सुखदेव, दो उंगली दा फासला इसलेई रौंह्दा कि ओह् परम आत्मा ऐ, जगदीश्वर ऐ, परमात्मा ऐ, और अस आत्मा ऐ, अस जीव आं। इस जीव दा परमात्मा कन्नै, परमेश्वर कन्नै मिलन अदूं होना जदूं ओह् काम, क्रोध, लोभ, मोह दा त्याग करी ओड़ग। उसदा अंतःकरण पवित्र होग, निर्मल होग, फिर जाइयै परमात्मा दी प्राप्ति होनी ऐ। कोई आखो कि मैं क्रोध कन्नै परमात्मा गी पाई लैना, ते ओह् नेईं पाई सकदा। कोई आखै मैं पैसे कन्नै परमात्मा गी पाई लैना, ते ओह् नेईं पाई सकदा। ईश्वर को पाने के लिए तन पवित्र चाहिए, मन पवित्र चाहिए। तन और मन साढ़ा पवित्र होऐ, पावन होऐ, और हिरदे अंदर श्रद्धा होऐ, विश्वास होऐ, लगन होऐ, प्रीति होऐ। इसलेई मां दे हत्थ नेईं चढ़ा करदे, दो उंगली दा फासला रौंह्दा। अज्ज जिसलै मां थक्की हुट्टियै परसीना आई गेआ, बोला करदी, "लाला मड़ा रुकी जा, हुन मैं बुड्ढी बारी होई दी, इन्ना थोड़ी दड़ोंदा ऐ।" क्रोध शांत होई गेआ। लाला बोला करदे, "मां, मैं नेईं रुकना, जे मैं रुकी गेआ ते तूं मिगी मारना ऐ।" कन्हैया बोला करदे, "मां, तुसें मारना ते मैं रुकना नेईं।" मां बोला करदी, "पुत्तर, मैं तुगी नेईं मारंग, तू रुकी ते जा। जे नेईं मारगी ते केह् करगे?" मां बोला करदी, "बच्चू, तेरी पूजा करंग।" "पक्का पूजा करगे?" कन्हैया बोला करदी। मां बोलदी, "हां बेटा, तेरी पक्का पूजा करगे।" कन्हैया अज्ज गति मंद करदे ते मां फटोफट बाहीं दा पकड़ लैंदी, "चल बच्चू, तेरी अज्ज शैल पूजा करनी।" घर लेइयै आई ते लाला गी ओखल कन्नै बंगना करदी। सोचदी ऐ बच्चे गी ज्यादा मारना निं चाहिदा, मारने कन्नै चैंडल होई जंदे, पता इक्कै चंड पौनी, ओह्दे बाद ठीक ठाक। पर इसी कोई ना कोई ऐसी दंड देना चाहिदा, एह् बड़ा उदंडित होई गेदा कि इसी पता लग्गे कि मैं किन्ना नुकसान करी ओड़ेआ। ओखल कन्नै बन्ना करदी ऐ, आखदे हून बी रस्सियां मंगांदी, सारियां रस्सियां खत्म करी ओड़ियां, पर भगवान बंधन बिच बज्झा नेईं करा करदे। परमात्मा बंधन बिच ओह्दे बजदे न जेह्ड़ा आत्मसमर्पण करी ओड़ै, जेह्ड़ा भोला भाला होऐ, उ'ऐ परमात्मा गी पाई सकदा ऐ। जि'यां धन्ने जट्ट दे कारज सवारे ना भगवान ने, भिल्लनी माई गी जि'यां दर्शन दित्ते, मीरा माई गी जि'यां दर्शन दित्ते, जशोदा रानी दे आंगन बिच जि'यां खेढे, ऐसा आला भोला भगत होऐ ते उसी परमात्मा मिलदे न। चलाक गी, शियार गी परमात्मा नहीं मिलदे। उस परमात्मा दी अदालत दे विच कोई चलाकी नहीं चलदी। कि निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र ना भावा। मिगी कपट और छल प्यारा नेईं लगदा। बोलो राधे राधे। भगवान फिर बंधन विच बज्झी गे। बंधन विच बझदे तो माता बंधु जशोदा रानी मटकी लेइयै ते ब्रह्मांड घाट उप्पर जंदी पानी लैने गी। पिच्छों दा भगवान ओखल गी खिचदे, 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 खिचदे दो प्राचीन वृक्ष ने, नलकुबर और मणिग्रीव। यमलार्जुन नाम दे, उंदे मद्धी विचों जियां निकलदे, दोनों वृक्ष टुट्टे, जोर दा शब्द होया और उंदे विचों दो दिव्य पुरुष निकले। स्वर्ण अलंकित दो दिव्य पुरुष परमात्मा दे चरण विच प्रणाम करदे और अपने देवलोकें विच प्रस्थान करदे। राजा श्री परीक्षित जी पुच्छा करदे, "महाराज, एह् वृक्षें विचों पुरुष निकले, एह् कौन ने?" बोला करदे, "महाराज, एह् राजा कुबेर दे पुत्र ने, नल कुबर और मणिग्रीव। इ'नेंगी देव ऋषि नारद जी दा श्राप ऐ। इक समें सरोवर विच स्नान करा करदे हे और स्नान कुछ अप्सराएं दे कन्नै करा करदे। जिस बेल्लै देव ऋषि नारद जी उस सरोवर कोलों गुजरदे तो एह् दोनों सारियां अप्सरां बाहर निकलियै प्रणाम करदियां, लेकिन एह् दोनों नल कुबर और मणिग्रीव उत्थें नृत्य करदे रेह्, क्रीड़ा करदे रेह्।" नारद जी गी क्रोध आया, "मूर्खो, अपने पिता दी धन संपत्ति दे उप्पर तुसें गी इन्ना गरूर ऐ, अभिमान ऐ, जाओ मैं श्राप दिन्ना, थुआड़ी जड़ वृत्ति ऐ, तुस जड़ योनि विच चली जाओ।" हत्थ जोड़दे, "महाराज, साढ़ा उद्धार कि'यां होग?" "जाओ, द्वापर युग दे विच जिस बेल्लै कृष्ण अवतार होग ते उं'दे हत्थों थुआड़ा उद्धार होग।" अज्ज भगवान दा अवतार होया और नल कुबर और मणिग्रीव दा उद्धार होया। नंद बाबा ने जिस बेल्लै एह् सब दिक्खेआ, सुनेआ, ते मन बड़ा दुखी होया। आखदे कि भाई, जदूं दे मेरे लाला ब्याहे दे न, बड़े सारे संकट आवा करदे, बड़े सारे कश्ट आवा करदे। एह् ब्रज गोकुल नगरी रौह्ने दे लायक नेईं रेही। लगदा इस गोकुल दे उप्पर कुसै शैव ला दा छाया होई गेआ। इस गोकुल दा त्याग करियै असें कुतै होर जाना चाहिदा। लेकिन जाचै कुत्थें? अज्ज स्याने स्याने बजुर्गें कन्नै गल्ल कीती, भाई, मेरे जीवन दा आधार, मेरा तन, मन, धन मात्र मेरे कृष्ण ऐ। अगर कृष्ण नेईं ते कुछ नेईं। मैं अपने लाला दी प्राण रक्षा लेई इस गोकुल दा त्याग करना चाहना ऐ, कुतै होर जाइयै नगरी बसाना चाहना ऐ। सारे जने बोलदे हे, "नंद बाबा जी, अगर तुस जाना चांह्दे ओ ते तुस साढ़े ग्रां दे मुखिया ओ, अस बी थुआड़े कन्नै जाना चाह्न्ने आं, अस बी लाला कन्नै स्नेह करने आं, प्रेम करने आं, लेकिन कुत्थै जाचै?" बोला करदे, "कोई सुंदर स्थान होऐ।" उपनंद बोला करदे, "लाला, हे बाबा जी, साढ़े कोल गऊ धन ऐ, बड़ियां सारियां गवां ऐ, ते गवें गी लेइयै कुत्थै जाचै? तुस आखो ते मेरे दृष्टि विच इक स्थान बड़ा सुंदर ऐ। वैसे ते ब्रजधाम 84 कोस दे विच बड़े सारे वन ऐ, जंगल ऐ, लेकिन इक स्थान बड़ा प्यारा ऐ। तालवन, बेलवन, कामवन, निधिवन, मधुवन, इनसे भी एक सुंदर वन है जिसका नाम है वृंदावन।" बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल। चलो, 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 वृंदावन चलते हैं। वृंदावन दे विच खास केह् ऐ? तो बोला करदे, "बाबा जी सुनो, कि न मम वृंदावनम नाम पशुभ्याम नव काननम गोप गोपी गवामहम सेव्यम पुण्यान्द्री तृणवीरुधम।" वृंदावन बड़ा प्यारा ऐ। जित्थें सुंदर सुंदर तुलसी दे पेड़ ऐ, वृंदा माने तुलसी और वन माने जंगल। वृंदा नाम भक्ता, समूहा नाम वनम। जहां नित्य भक्त वृंदों का वास होता हो, वो वृंदावन है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। वृंदावनम गोवर्धनम जमुना पुलिनानि च वीक्ष्यासीदुत्तमा प्रीति राम माधवानि। इतना सुंदर है वृंदावन, ऐसा पावन पवित्र है वृंदावन, जहां पर पुलिन जमुना बहती है, जिस बेल्लै वृंदावन दी महिमा सुनी, अच्छा, कि प्रेम की पिपास देख देख निज प्रेमियों को, प्रेम का समुद्र सीमा तोड़ के बहाया है। भावुक रसीले जन निराश न होंगे अब, कामना की पूर्ति हेतु कल्पतरु लगाया है। है चिंतामणि जटित चारु चादर बिछाई जहाँ, भांत प्रतिभांत कुंज कुंज से सजाया है।